ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ। ਤੇ ਅੱਜ ਦੇਖੋ ਨਾ ਮੀਂਹ ਪੈਣ ਦਿਆ ਕਿੰਨਾ, ਸਵੇਰ ਦਾ ਹਟ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। ਵੈਸੇ ਤਾਂ 4 ਦਿਨ ਹੋ ਗਿਆ ਮੀਂਹ ਨਹੀਂ ਹਟ ਰਿਹਾ। ਤੇ ਹੁਣ ਮੰਮਾ ਵੀ ਉੱਪਰ ਗਏ ਹੋਏ ਆ ਤੇ ਅਸੀਂ ਵੀ ਉੱਪਰ ਚੱਲ ਕੇ ਦੇਖਦੇ ਆ ਕੀ ਕਰਦੇ ਪਏ। ਸਾਡੀ ਗਲੀ ਦਾ ਹਾਲ ਕਿੰਨਾ ਚਿੱਕੜ ਹੋਇਆ ਪਿਆ। ਜਦੋਂ ਮੀਂਹ ਪੈਂਦਾ ਸਾਡੀ ਗਲੀ ਦਾ ਇਹੀ ਹਾਲ ਹੁੰਦਾ। ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਮੈਂ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਦਿਖਾਉਂਦੀ ਆ ਦੇਖੋ, ਜਦੋਂ ਬਾਰਿਸ਼ ਆਉਂਦੀ ਹੈ ਨਾ ਉਦੋਂ ਆਪਾਂ ਇਹਨੂੰ ਛੱਡ ਨੂੰ ਨੀਚੇ ਕਰ ਦਿੰਦੇ ਆ ਜੇ ਆਪਾਂ ਇਹਨੂੰ ਚੱਕ ਦਿੰਦੇ ਆ। ਦੇਖੋ ਚੱਕਿਆ ਵੀ ਜਾਂਦਾ ਜਦੋਂ ਬਾਰਿਸ਼ ਆ ਜਾਂਦੀ ਹੈ ਨਾ ਉਦੋਂ ਆਪਾਂ ਇਹਨੂੰ ਚੱਕ ਦਿੰਦੇ ਆ। ਚੱਕਿਆ ਵੀ ਜਾਂਦਾ। देखो गाइस कितना सोहना मौसम है बारिश से, पर मैनू तो बहुत ठंड लगन दिया। चलो वो नीचे चलिए। मैं तो नीचे आ गई हाँ, मम्मा ते हनी ऊपर ही आ ते मैनू तो बहुत ठंड लगन। हाँ देखो बाहर बारिश हो रही है ना, इसलिए डॉगी आके इत्थे बह गया। हाय डॉगी। हेलो चीता। तुहानू पता है ना चीता है, सारे इन्हें गली च चीता चीता कहते हैं। देखो माय गॉड कितना पानी। आन जान वालियां नू कितनी दिक्कत होंदी है। सो गाइस बारिश रुक गई है तो मैं ऊपर आ गई हाँ। देखो कितना सोहना मौसम होया पिया है। ते अज दी वीडियो जो तुहानू वधिया लगी है तो वीडियो नू लाइक जरूर कर देना, तो चैनल को सबसक्राइब कर देना। ओके बाय, मिलते हैं नेक्स्ट वीडियो।